मैं दावे के साथ कहता हूँ, ये जो कमर्शियल सिनेमा जिसको आप लोग हमेशा मजाक उड़ाते हैं, इस सिनेमा जो आपको एंटरटेन करता है, जिसके लिए आप सिनेमा घरों में जाते हैं, वही कमर्शियल सिनेमा ने इन सिनेमा घरों को जिंदा रखा। नहीं तो सिनेमा होता ही नहीं। आपके पास सिर्फ ओटीटी प्लेटफॉर्म होता, अब मोबाइल में आप लोग सब सिनेमा देख रहे होते। Thank you. बिल्कुल बोलिए। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कल शुक्रवार यानी 28 तारीख को एक पिक्चर रहिस हवे यादव जी के मधु जी। ये पिक्चर के प्रीमियर रखे गे रहिस हे नवा रायपुर के मिराज सिनेमा मा, जहां हमन जी, बिल्कुल, हमन सिंह भैया, हमन दोनों जन मौजूद रहे पिक्चर के प्रीमियर मा, और बड़े-बड़े शख्सियत भी मौजूद रहिस हवे। ये दौरान पिक्चर के तारीफ होइस हवे, संगे-संगे एक ऐसे बात घलोक आगे जोन छॉलीवुड छत्तीसगढ़ी सिनेमा ना हिला के रख दे। निर्माता और निर्देशक सतीश जैन बिल्कुल एक कड़े तेवर में अपन जो बात है बिल्कुल सामने रखिस हे। ताबिर भैया, आप देखो, मैं, देखिए, होथे का, सतीश जी की कई बार मैं सुने हूँ तो अक्सर ना वो कुछ बात ओकर से ब्लिंक होथे, मतलब क्लियर नहीं निकले कई चीज। कल वो जो बात ला बोलत रहिस, इतना क्लियर बोले। वो देखो, होथे का कि अब आप मन ओला गेस्ट के तौर माई पहुना बुलाए हो, अशोक मिश्र जी ला, बॉम्बे के वो स्क्रीन प्ले राइटर है, है ना? अब वो आके बढ़िया पिक्चर की तारीफ करथे, वो यहाँ तक बोले, ये बोल रहे कि इस तरह की फिल्म अच्छी शुरुआत हो रही है। इसका मतलब ये है कि आप क्या, क्योंकि पहली लाइन ही बहुत ही ओकर आपत्तिजनक है। आपत्तिजनक। मतलब जो 24 साल के जो शुरुआत है, ओला आप मन सिरे से नकारा। तो दूसरा आप बोल रहे हो, मनोज वर्मा ला बोल रहे हो कि आप सुखवा अच्छी नहीं बनाए, भूलन से मैं रास्ते में जाना था, भूलन देखे नहीं है। मनोज भैया तुरंत पूछ लीजिएगा कि आप देखे हो क्या करके। तो मैं, मतलब दूसरे लोग जो बोल रहे हैं वो आपको बोल दिया, आपको सही मान लिए। भाई कोई भी पिक्चर हो, चार आदमी है, चार जन की विजन अलग रही, सॉरी, वो अलग तरीका सोचही। तो दूसरा के बहकावा में का, मतलब दूसरे के बोले मत आने का, ते देख ना भाई, ओकर बाद बोलते हैं सबके सामने जब बोला सकता है। दूसरा आपके नाम मान है, सब कुछ है, वो तो मत बोलो आप। तो असल में का होइस हे, वो दो तीन चीजें ऐसे बोल रहिस हे मिश्र जी हा कि छत्तीसगढ़ी सिनेमा घटिया जो बन रहा है, वो भोजपुरी जैसा स्तर का तो नहीं हो जाएगा। हाँ। एला तो मनोज जैसे लोग संभाल रहे हैं, मनोज वर्मा जैसे लोग संभाल रहे हैं। मतलब तुम जो है बाजू में कौन खड़ा है? सतीश जैन। सतीश जैन इंडस्ट्री खड़ी की, कोई माने चाहे मत माने चंदू भाई, बात ना मैं हमेशा स्वीकार करूँ। बिल्कुल। कि अभी पुराना भी मत जाओ, अभी देखो आप, ले शुरू मया की कहानी, एमसीबी 2, इस तरह वो कौन सी पिक्चर अपना आगे लाए, मुझे बताओ। नहीं। हंडा जैसी पिक्चर 2 हफ्ता में ठप हो गई, 6 करोड़ लाई, मेला में पानी नहीं मांगी, 200 बंद हो गए। तो कहे के मतलब ये ऐसे व्यक्ति के सामने आप क्या कहा, तो ये ऐसे लोग पिक्चर को संभाल रहे हैं, मतलब ये लोग बिगाड़ रहे हैं। बिगाड़ रहे हैं। तो ये बहुत गलत चीज है। दूसरा फिर सतीश जी, हाँ, वो फिर मनोज जी ने बोलिस हे कि आपको भूलन दे वाले रास्ते में चलना था, आपको कमर्शियल सिनेमा की तरफ नहीं आना था। तब वो एक्शन ली, उतना देर तक तो वो सुनत रहिस सतीश जी, तब बोलिस कि भाई क्यों नहीं आया कमर्शियल? बिल्कुल, बिल्कुल। आज जो इंडस्ट्री खड़ी है, आज जो मेले में फिल्में चल रही है, आज जो ये सिंगल थिएटर जिंदा है, वो किसकी वजह से है? वो कमर्शियल सिनेमा की वजह से है। आप इस बात को समझ लो। आप लोग हमेशा ये मत बोला करो कि कमर्शियल सिनेमा फुहरता की ओर लेके जा रहा है। हाँ, कमर्शियल सिनेमा कई नहीं समझे, कमर्शियल ऐसे सिनेमा जो कमाई दे, जेकर उद्देश्य पैसा कमाना हो, बिजनेस करना हो, वो कमर्शियल है ना। भरपूर मसाला पिक्चर, वो कमर्शियल सिनेमा कहलाते हैं ना। तो कई जन पूछते हैं कमर्शियल का है। कमर्शियल का होथे? तो सतीश जी बहुत ज्यादा भड़क गे रहिस हे ओकर, मैं देखे हूँ, मैं तेवर बोलिस हे, ओकर बाद हुआ, आपको सुनना पड़ेगा मुझे, मैं आपसे नाराज हूँ, मुझे इस बात से बहुत मैं नाराज हूँ और आप मेरी बात पूरी सुनो और उसके बाद मैं जाऊंगा। ओकर बाद वो माइक ला दी, तब वो रेंग दी। तो कहने का मतलब ये है कि अशोक जी, हाँ, कोई चीज ला यदि बोलत हे, तो ओला सोच समझ के बोलना चाहिए। आप कहाँ हो, आप यदि कहीं जा रहे हो तो वहाँ की अच्छी चीजों को याद करो ना। आप चलो माना कि आप मनोज जी की भूलन दे में तारीफ कर लिया, आप तो पिक्चर में थे, तो उस फिल्म में आप थे ना, तो जाहिर सी बात उसमें कहीं कहीं आपको जुड़ाव था, तो वो दूध भात है, आपकी तारीफ नहीं पोसाएगी हमको, क्योंकि आप उस पिक्चर में काम किए हो। ठीक है, फिर भी चलो तारीफ हो गई, अच्छी बात, दूसरे को तो मत गिराओ यार। बिल्कुल। तुम भाई कतना के ठन पिक्चर बना रहे हो, कतना नाम हो गए, ठीक है, अवार्ड ले ली, जो भी हो। यहाँ पर काय करे, बिलासपुर के रवैया है, बॉम्बे में रहत हे, छत्तीसगढ़ में का करेगा, जो करत हे, और ऐसे नहीं है जो करत हे सिर्फ छत्तीसगढ़ी में करे है। गोविंदा के कतना पिक्चर बनाए, लिखे है ना, लिखे है, हाँ। राइटर रहिस ना हुआ। हमन जब भी सतीश जी के बात करथन तो छत्तीसगढ़ी फिल्मों के लिए बोल देथन, हमन ये भुला जाथन कि वाकई पनाह जैसे पिक्चर लिखे, हथकड़ी लिखे, और आग, पता नहीं कौन कौन सी पिक्चर, क्या करते हैं, दो तीन पिक्चर, वो नाम याद नहीं आ रहा, चंदू गोविंदा के कई फिल्म, दुलारा, दुलारा। है ना, परदेसी बाबू। हाँ। यार, ये चीज ला पब्लिक ला बताए के जरूरत है भैया कि आप सतीश जैन को ये मत समझो कि छत्तीसगढ़ी फिल्म बनाता है। हाँ। उसको डायरेक्शन बनना था, इसलिए वो यहाँ पर रिटर्न आया। राइटर बनना होता ना, पैसा कमाना होता ना, तो बॉलीवुड में उसको भयंकर पैसा मिलता और सब मिल रहा था उसको। उसको डायरेक्शन करना था और आके यहाँ पे किया। आज आप पिक्चर का नाम हो रहा है। ना छइयां भुइयां बनती, ना और फिल्में बनती, ना फिर वुलन the मेज बनती। भाई, एक बाजार तो तैयार किया ना। दूसरा, एक तो छोटे से बाजार हमारे छत्तीसगढ़ में, देखइया कम। देखइया कम। है ना? सिंगल स्क्रीन की संख्या भी कम है, 50-60 स्क्रीन है, कई जगह तो नहीं है, दूर दराज में है, गांव में तो हेबे नहीं करे, भाषा की दिक्कत अलग आथे, जगदलपुर, अंबिकापुर, कई बार वहाँ की भाषा अलग है, थोड़ा सा। बावजूद सिनेमा चलत हे, यहाँ पर हिम्मत करत हे, वो बहुत बड़े बात। एला अप्रिशिएट करना चाहिए यार, छत्तीसगढ़ में यार ये सब काम हो रहा है जो बाकी जगह नहीं हो रहा है, यहाँ के लोग नाम कमा रहे हैं, ऐसे बोलना चाहिए। तो आप मना के बोलत हो कि रद्दी नहीं हो जाएगा सिनेमा, का दिखाते हैं? ते भोजपुरी में का का दिखथे सब जानत हे। के ठन पिक्चर देखे ते मोला लिख कोई बता दे भाई कि एकर छत्तीसगढ़ी सिनेमा में इतना गंदगी दिखाया है। हमू देखत हन का पिक्चर ला। बिल्कुल भैया। वो दिन तंगो बात नहीं बोलते। और थोड़ा बहुत जो ये चीज स्वीकार भी करेगा, समय के साथ साथ बहुत सारा चीज स्वीकार एक्सेप्टेबल है। आप बोला भाई, उदाहरण के तौर पे चंदू, कंडोम के विज्ञापन आथे टीवी में, परिवार से बैठे उठ के तो भागे नहीं, कब तक ले भागी? पैड के विज्ञापन आथे, है ना, पीरियड वाला जो पैड के विज्ञापन आथे। ये तो खैर एक तो पिक्चर ही बन गए हैं। क्या नाम है? पैडमैन। है ना, पैडमैन बने और एक टॉयलेट एक प्रेम कथा। तो भाई ये सब जो चीजें है ना, ये जो चीजें में आदमी को वैसे भी शर्माना भी नहीं है। और आप मन कहाँ भोजपुरी की बात करो तो वो सब कहाँ दिखाबे नहीं करे। दिखाबे नहीं तो अगर अच्छा चीज कहीं है, स्वीकार करो और बहुत खुले दिमाग होए की जरूरत है चंदू। यहाँ पे खुले दिमाग से सोचो हर चीज ला, बहुत संभावना है, अप्रिशिएट कर। एक तो सरकार यहाँ साथ नहीं दे, बिना सरकारी सहयोग के यहाँ इंडस्ट्री चलत हे। कोई ला कहीं परमिशन भी कई बार मुश्किल हो जाथे। कोई दूसरा था, वो सरकार में बैठे कोई व्यक्ति ने बोला, फोन करे, बोले जाथे कि आप थोड़ा यहाँ पर परमिशन दिलवा दो। बिना काकरो सहयोग के इंडस्ट्री चलत हे, बिना कोई लाग लपेट के काम होवत हे, सीधा साधा आदमी मन हे, बपरा मन अपन शौक के लिए कई झन तो बेचारा खेत घलोक बेच देथे, पिक्चर बनाथे, नहीं चले तो हम 2 दिन सोचते अपन काम में लग जाथे। कहे के मतलब ये कि जो है, इसे काम ले अप्रिशिएट करो ना, हाँ। प्रोत्साहित करो ना। आप बोलो रद्दी फिल्म बना रहे हो, भोजपुरी तो रद्दी फिल्म बना रहे हो, कॉलेज प्रेम, अरे कॉलेज प्रेम किस जमाने में था भाई? आज के दौर में कई हिंदी फिल्म में तो कॉलेज के सीन रहते हैं। और यहाँ दर्शक ओला एक्सेप्ट भी करत ना, यदि ले शुरू में कहानी स्कूल सीन है, मया एमसीबी, सॉरी, एमसीबी 2 में यदि वो सीन है तो पब्लिक भी तो इसका, पब्लिक भी इसका। अगर नहीं होती तो का बनाती बताओ? नहीं। और दूसरा प्रयोग भी तो हुआ ना, जैसे अभी यादव जी के मया 2 जी फिल्म में आए, बिल्कुल, ये प्रयोग है। एकदम नया ऐसे, नया फ्लेवर है। तो प्रयोग भी हुआ थे, लोगन भी है। तो मोर ख्याल से सतीश जी तो बात ला बहुत सोच समझ के बोलिस होही, ठीक है कि वो अपन बहुत ज्यादा वो गुस्सा में आ गए जैसे, लेकिन ये बात लाजिमी रहिस हे। काबर अगर अभी ये मन चुप रही तो आने वाला पीढ़ी सतीश जी पर के नाराज होही कि ये लोग चुप रहते थे, इसलिए बॉलीवुड वाले हमको आके सुनाते थे। सतीश जी अपन जिम्मेदारी निर्वहन कर दिस, जहाँ ओला बोलना नहीं बोल दिस, अब पीढ़ी बता दिस, काबर वीडियो जिंदगी भर वो इतिहास में रही वो वीडियो। बिल्कुल। कि एक बार ऐसा हुआ, सतीश जी ने ऐसा कहा था, बाकी को हिम्मत मिलेगी, सुन के नहीं आएंगे लोग। बोलेंगे, ऐसे टाइप में। बिल्कुल, बिल्कुल, आने वाला जो पीढ़ी है, ओला भी एक सतीश जैन जी जो है, एक नया संदेश दिस, एक हमर छत्तीसगढ़ी सिनेमा जो है, हम अपन कल्चर ला दिखाथे, और जो यहाँ के जो मेहनत करे, वही ला दिखाथे। बिल्कुल। तो संगवारी हो, अगर अभी तक आप मन वो वाला वीडियो नहीं देखे हो तो बिल्कुल जाओ यूट्यूब चैनल में। नहीं, आप संगवारी दिखा सकते हो थोड़ा बहुत हाँ, पॉइंट के बीच में। बिल्कुल मैं दिखाऊं। और जो या आप बीच में विवाद ये डाल दूं, लिंक डाल दूं। हाँ, लिंक मैं डाल दूं, आप मन बिल्कुल देखो और आप मन के राय घलोक बताओ। तो ठीक है, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।